ओम जगदंबे माता की, गुरु रामराव महाराज की, कार्तिक स्वामी की, देवतुल्य वसंतराव नाईक की। हा, अब लोगो हमार हरिभक्त परायण संगीताबाई खूब आचे तराती आपणे समोर ओने विचार व्यक्त किदी। आचे तराती तमती सांभळे। साधु संत केलागे, प्रथम भक्ती संतन कर संगा, दुजिया भक्ती मम कथा प्रसंगा। काई सांभळो, कथा सांभळो, कीर्तन सांभळो, भागवत सांभळो, पण ओर माई शांतताती सांभळे तो। नवनिधा भक्ती तो दुसरे क्रमांकेर भक्ती छ श्रवण भक्ती। काई सांभळो, कथा सांभळो, कीर्तन सांभळो, भागवत सांभळो, पण एक पोझिशन लेतानी सांभळी जाय म्हणके। थंडीम काई पोझिशन लेवा आता रे? पार्टी थंडी लागली तर कसे पोझिशन? थंडीम जे ते हिशोबे रचलो। हा। पण कमीत कमी शांत। हा। ये तो गचप बेटे रच बिचारा, पण ये थोडेसे की ज्यादा बोला। हा, वो गचप बेटी जरी म्हणून काही मत कर। हा, बोलत जास्त। हा, हा। येरो काई रेगोस का? येर काई रेगोस? येर काई गमागो काई धुंडको? हा, लाल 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 बोलो सेवालाल, लाल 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 बोलो जेतालाल, लाल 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 बोलो सेवालाल, लाल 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 बोलो जेतालाल। लाल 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 बोलो सेवालाल, लाल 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 बोलो जेतालाल, लाल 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 बोलो सेवालाल, लाल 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 बोलो जेतालाल। गामरो तांडो ढळो, कत बेटो गरासा भोळो, कत मंडी रे भाया तारी पार। वा वा। लाल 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 बोलो जेतालाल। अरे वा वा। हाजुरी राजा तोन बलायो तू आयो, आड रीती नावेन पाड लंगायो। आहा। वेतडू जीवतो किदो, वेगी रे कमाल। लाल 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 बोलो जेतालाल। वा। लाल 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 बोलो। आहा। सेवालाल। आहा। लाल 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 बोलो जेतालाल। वा वा। मनक्या टाइम पडगो तो देव भी बदललं। हा। मनक्या टाइम पडगो तो मित्रता बदललं। हा। मनक्या टाइम पडगो तो गणगोत बदललं। हा। खरंच वात। पिसा लावगे, मनक्या मित्र वर्ग बदललं। हा, और पोझिशन भी बदल जाव। सारी बदल। हा। पिसा लावगे, मनक्या गणगोतेन छोडच। हा। दुसऱ्यान कन करच। वर वर्गेर लोक। खरंच वात। खरंच वात। हा, देवेन सुद्धा। देवेनी पर करच। हा, आता धोके। हा। आता किया भगवान। हा। आंगेर साले भंडारे तारनामेती 5000 रुपया दिऊ। हा। पण मार एक वर्षेम काम वे जायचे। जर वर एक वर्षेम काम न हो, हा। तो मनक्या कत जावच? यात न जमतो पोरा देवी। पोरा देवी न जमतो। पोरा देवी न जमतो माऊरगड। माऊरगड न जमतो। पंढरपूर। पंढरपूर न जमतो। पंढरपूर न जमतो शेगाव। शेगाव न जमतो। आळंदी। आळंदी न जमतो। बालाजी। बालाजी न जमतो। जपान। कत कत जमो गोटे तार। कतरा देवलोक केवाळ जुर्म। अरे आठ बघेन देवा धर्म आबा। गणपत जापानेम जो तू, पण जापानेम कुणसो देव? जापानेम देवीच महाराज। कुणस? श्रीवल्ली। ए, श्रीवल्ली देवी छेनी का? काहीच मत। ओ पुष्पा पिक्चरेम हिरोईन नाम छे श्रीवल्ली। वो तो मालूम छे तोन, पुष्पा झुकेगा नहीं साला। हा, वो हाई अल्लू अर्जुन। हा? अल्लू अर्जुन। अल्लू वेंगळ अर्जुन चा। तो ई मनक्याच टाइमेर हिशोबेती आपण बदलाचा। सारी बदलाचा। टाइमेर हिशोबेती आपण हा, बदल पडत। आंग जावचा। लारेर साली सोयाबीन पेरो, आपण स्वभाव। सोयाबीन पेरो, 6 एकरेम 6 बॅग पेर नाको। 6 बॅग पेरेर बाद मनक्यार स्वभाव काई छ? आशावादी जीवन देव, आशा मोटो गटडोच माते पर। हा? आशा रचच नी। हा, सरपंच वेगो, मनक्यार कधीतरी वाटच एक आमदार वेगो, आमदार वेगो, साहेब तमेन कोनी, साहेब तमेन कोनी। ही शिल्लक जनरल, जनरल। ही वात आहे नी जे ध्यानेम लाव, ठालो। जनरल वात। यात्रा जरी हासिल काही कोनी। हा, जनरल केरो तो मग केरो नी। हा, आमदार वेगो, मला वाटत खासदार मजा, खासदार वाटत मंत्री वेगो, तो बढिया छे। काई करो तो मंत्री वेर? मंत्री वेर बाद घोटाळेम पकडागो तो मला वाटत साला सरपंच ठीक वेतो। तो ये, हा? काई भारी छे। ई मनक्यार स्वभाव। ई सोयाबीन पेर नाको 6 एकरेम, पेरेर बाद मार कन आय कला, ये मग कतरीक बिये। मको बिये जे बिये जे अंग सुडी लागच बिये नी। अंदाज काढ कला, मको अंदाज मना, तूच काढू पर अंदाज। कला 6 एकरेम आपल्याला कला कमीत कमी 70 बॅग सोयाबीन, 70 पोता। वेन चाय। वेजाव, वेजाव। पाणी आवो, पाणी आल्यानंतर सोयाबीन हरगार वेगे, पूरो खेत लगे हरोगार वेगो। टकाटक। हरोगार सोयाबीन वेर बाद ई मार कन आय कला महाराज। हा। 70 पोता खूप कमी पकड मेलेचा कला, सोयाबीन खूप जबरदस्त। मको सरक। हा। 10-20 पोता। सरक, सरक। कला 70 कमी वेरेचा, मको 90 करणार, दी मार 20। 90, 90 वच। ई खुश वेगो, 90 वेच जाणा। चलो वो। 15-20 दिन वेगे, सोयाबीन फूल लागे मर्यादा भर। हा, लदड बदड फूल रे। कसे फूल रे? लदड बदड। ओ, तारी घोर। ई आपण जाऊ स्वाबीन। चक्कर मारन आयो, घणेच फूल आयो, मार कन आतानी, मार कन आतानी केन लोक। गलत। महाराज। गलत। स्वाबीन गलत पकडो। हा, दिलीप जाधव काजळेश्वर ये भैयारे समुती। हा, भाई, भाई, फोटी नाम बोले। सारी पटन काम। दिलीप भैयारे समुती 51 रुपये, धन्यवाद। हरिचंद जगन्नाथ राठोड ये भैयारे समुती, रेवाळ महागाव, मार नाम पाटू। हा, ये समुती 51 रुपये, धन्यवाद, धन्यवाद। अभी 90 पोता पकड लिदे, ई फूल देखन आय, फूल देखन आता मार कन आय, बेसगो कला मको। कला महाराज, मको काई वेगो? कला सोयाबीन मको 90 पकडे ते 110। अंग काई मत बोल। बडा मोठा सुद्धा। 20 पोता मारशे। फूल चले गे, बारकी बारकी फळी लागी। ओ कळी। वो तो ज्यादा रे, फुलेती ज्यादा हो रहा। फुलेती ज्यादा कशाला लागी? जतरा फुल ओतरी कळी। सुटकीच काम। आयो। आयो ना आता गणगो मको ये काईच कर, ये उजळणी का, या टुकडी कोनी। ई आयो मग दूरतीच केतनो मको बापू, 150 कर मको परत परत। ई माझोच मग। 150 करला, मार सामुती आजी शिल्लक नाही। तरी 150 पटेनी खामगावन 200 पोता लेन चलवालो साहेब। 6 एकरेम 200 पोता ऊंचेवाळा भी कुटिया, लोक भी कुटिया। ई आयो वो जेदन पोता लान मेलो वदनेतीच पाणी चाट मारो, होटोच कोनी करो। 3 दनेम तो सोयाबीन चक्कर खारी। ई चक्कर मारे मग पाचवे दन तो ई ओती ज्यादा ऑक्सीजन पामेलो। मार सामू पग गुतातो, गुतातो चलो आरो। मको नाराज वेगो सालो। काशीनाथ राठोड महागाव याने सामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। गोपाल गुरुजी महागाव। ये? हमार नामदेव 351 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अरे मार घणे फॅन छ महाराज, तम बोलो मत। खूप फॅन छ। हा, केरो चक्र। हा, ई ज्यादा बोलत। तार काई छे? ई 200 पोता लेन चलो आरो। वदनेती चाट मारो। खेतेम चक्कर मारे नो सोयाबीन ऊंद पडी मेरी, ई ओतेती पर पग गुतातो चलो आरो। आयो मार कन आता जिसको मको, काय हो महाराज, पाणी गिणी बीज के गला काई चाहिए। तो मको सोयाबीन गलत पकड़ ली देखे। गलत कोनी, खूबच गलत पकड़ मेले सकला। पछ मको आज 10-20 पोता बडा। बडा मत मको होटो सर। होटो सर। कतो जायची आप। आंग मत पड, होटो फरकला होटो। फटकन होटो फरक। तो मको आपण 150 पकडे ते नी, तो मको 130 पकड। हा, 20 ती मत सर। 20 ती मत सर कला, 30, 40, 50 ती होटो सर कला। सर का भेट। तो मको 100 वेनी कला, मको 70, 70 भी वेनी, मको 40, 40 भी वेनी कला, मको 30, 30 भी वेनी, तो मको वेज नी पकडीचीच कसन छोड दीचो। वचा मको। वासुदेव महाराज भिवापूर, इनेर सामुती 50 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। हा, तो 30 पोता वेनी कला, पण मको छोड दीचो। 20 पकडा, 20 भी वेनी कला, मको छोड दा, जाय। पण मको वच कतरा? कला येरमाई आपणेन 4-5 पोता सोयाबीन वेगी घणो वेगो, ज्यादा चाहिए कला। अन पेरणी रांगेसी सोयाबीन काढे तो मोजन 70-80 किलो सोयाबीन विचो। 200 पोता ठाले पडे। अब आपका मराठीच महाराज होता। समाज। वच, वच, वच। हा, शेर बरोबर साहेब, काही चिंता मत करो। जेर जेर वेरी जोन वन ठणरी बात। मार वेगो मन ठणगी। ये मन के बड़े खिलाड़ी रे, ये सरबत भारी रे, ये सरबत भारी रे, ये राजत भारी रे, ये हाय बजारे भारी रे, ये राजत भारी रे, ये बाजा लोटा भारी रे। आदरणीय हमार सरपंच साहेब अरुण भाऊ चव्हाण। सोयाबीन कमी वेगी साहेब। काही करे आविला। हा। हे हमारे साहेब सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। 12 एकर। मन 80 किलो राईट वेगी। तो सोयाबीन पेरोज मत आवा, क्वालिटी लगा। ई मनक्या बडो खिलाडी रे। हा। ई शरमच भारी। भाया भजने माई रे। लाजच भारी। सिनेमा तमाशा माई रे। नाचच भारी। अन मजा लूट। मनेरी। मनेरी। मनेन जे पटच ऊ मनक्या। कररोच। करतोच। हा। पण मन सरीको कत वेरोच? मन सरीको आता? वेनी। काहीच वेनी। वेच नी महाराज। मन चित्ती होत नाही प्रभू चित्ती तात्काळ. हा। ज्यांना ता वैकुंठ भेस दिया पाताळ. केन वाटच आपण लटा धोळे व्हायचे। पण वेरेच। पटच काई केन? हा, पटरो कोनी नी। केन वाटच आपल्या दात पडीचे आहे। पडरेच नी, बता, बस पडरेच। भजन बोलतो बोलतो। भजन बोलतो बोलतो पड जा रे। ये माटी दी दात पडे तो भजन बोलतो बोलतो पडे। हा। खरो बोल रे, खरे खोटो कोण बोल? कोण खोटो केरो छ? पडगे नी। हा। केन वाटत पण वाटेनी तरी वो वात वच। वच, वच। मनक्या छोरा कती चलगो रे, सांगवाळा घरा वो कत गो तू? हा, ठालपाल देरी। मन विचारण का कोण गो? खरंच? ठालपाल देरी। बाई जर समजा सोबतने कनगान बेटगी, शेजारने कनगान थोडाफार लेट वेगी तो ई धुंडू करियन घरा आई तो देरी करियन। कत गीती? बापरे। अतरा जोरे? कत गीती? ती डरकारी थोडं कत गीती। अरे वा, बाई सोपास काय महाराज? तरी जसं डेअरिंग करायचं म्हणत्या। हा, जे जिन मालम तुम्हाला। हा। लेकिन हा। हा। मार, मार, मला का दुखरच मार द्या, लेकेस। हा, कविताबाई पवार सांगलवाडी। ओने का नाव रे, डूब गई मारी नाव रे। ये समिती 51 रुपये, धन्यवाद, धन्यवाद। हा, मनक्या एको डेअरिंग करिया। एखादी ऑफिसेम फोन करून की आपलं काम झालं नाही। हा। कधी होतं? व्हायलाच पाहिजे। व्हायलाच पाहिजे। हा? मनक्या अवलादेप डेअरिंग करायचं, बाईप डेअरिंग करायचं, भाईपणात डेअरिंग करायचं, तांड्यात कधीतरी डेअरिंग करायचं, हा। ऑफिसेम एखादी डेअरिंग करायचं। हा वा। का बा मार केम चाल रे? हा वा नी। का कोनी? हा, हा। ये शरीर एक भी पार्ट आपण पुचन जावच नाही। जाय नी। श्रावण महिना एखादी मनक्या संडास लागी? लागी संडास। संडासेन केरो, ए संडास, क्यों? थांबीन जाय। थांबच काय? वजी पातळ धार लागत। थांबे नी महाराज, निसर्गेर चूक। काहीच नाही। अरे, पण जगत आपलं शरीरच आपण थांबवचे। छेई महाराज, केर थांबवचे। हा, हा, हा। अरे नाव रे, डूब गई मारी नाव रे। ओ, नाव रे, डूब गई मारी नाव रे। बाबा। हो। हा, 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 हा। मंगेश भाऊ गाठे। काय वगैरे? हा? हा, हा। हा, मंगेश भाऊ गाठे। घाटे, सॉरी। घाटे। हा, हा, हा। येनेर समुती ढोलकी वादक। खूपच आचो वजाळो करता 51 रुपये दिले। Euro petrol, euro petrol, हनुच काय किती चालू? हमेन बी मालूम छ, काहीच आहे। काहीच आहे नाही। तो नाव रे? डूब गई। डूब गई मारी नाव। भाई ना प्रभु आता, भाई वळखे। वा, वा। बाप न बेटावर मान दे। आहा। याडी करसी पण परायणी पाणी। आहा। मन पावरे। वा, वा। डूब गई मारी नाव रे। हो, नाव रे। डूब गई मारी नाव रे। नाव रे। डूब गई मारी नाव रे। मंचे पर हमार बळू भाऊ आडे, पांडुरना आदर्श, ते हमार बळू भाईरे समुती हमार मंडळीन छेनी। महाराज। हा, स्पेशल मन आयच 201 रुपया बहुमान। मन मालम रे। हा, धन्यवाद, धन्यवाद। 50 50 वाळच। पण हमार डीजे उच्च वेगे महाराज। काई कवाली? अच्छा, मग मुख्य बोलवा। विनायक भाऊ राठोड कवाली। हा। वेळ समुती। 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। सेती हटके रेमेच मजा महाराज। हा, हटके। हा। वायाम से नाच रे। हा। कोई यात्रा इंटरेस्ट देखच काई? कोई देखी। पण एकलोच वाघ हानू हेट लोळरो वे। नागिन डान्सर नाचरो हेट नागिन। कोण देखच रो? कोण देखच? सेती हटके। हा। सेती वेगळो। सनी? ताळी, नाव रे डूब गई मारी नाव। नाव रे। तोन बलाऊं रे मारो राम। वाह, वाह। हो। वाह, वाह, वाह। नाव रे। डूब गई मारी नाव रे। हाँ, नाव रे। डूब गई मारी नाव रे। नाव रे। डूब गई मारी नाव रे। मारो राम। नाव रे। डूब गई मारी नाव रे। नाव रे। डूब गई मारी नाव रे। दिनेश विनायक चव्हाण। दिनेश विनायक चव्हाण। हा, कर्मचारी चपरासी। हा, दिनेश विनायक राठोड। राठोड। सरकारी दवाखाने में चपरासीच। हा। एनेर समुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी। अरे बाई, बाई, राजे रे, सारे माना, ए बाई, बाई, राजे रे, सारे माना, राठोड टेलर्स विळेगाव। हा, राठोड टेलर विळेगाव, ये हमार बिहारी समिती, 51 नंबर बहुमान, धन्यवाद। हरिचंद जगन्नाथ राठोड महागाव। हरिचंद जगन्नाथ राठोड महागाव। एकांत नाईक साहेब पोवाडा। नाईक साहेब पोवाडा। भजन तो बोले तो। अब यात्रा बोलू छु ना, तू जरा को तो पुन्हा, पुन्हा, पुन्हा। ई जीवन पुन्हा, पुन्हा। नाच देख ला। लीलाबाई शेषराव राठोड, एनेर समिती 51 नंबर बहुमान, धन्यवाद। विष्णु नामदेव राठोड, एनेर समिती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। विनायक राठोड, एनेर समिती 21 रुपया, धन्यवाद। बालचंद नाईक, एनेर समिती 21 रुपया, धन्यवाद। दलसिंग नाईक, एनेर समिती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कवडाई मोटो बादशाह विया। हा, महाराज। तो भाईरो आधार। हा, हा। चावच। आवडा बोलो रावण तिन्ही तालेन धुजावाळो। हा। सारी देवलोकून ताबेम रखाडेवाळो। हाव नी। सारी देवलोकून बंदिस्त रखाडेवाळो। वा, वा। ऊ जना शेवटी हारो, जना ईज वात को रामेना की मार हारेर कारण मारो भाई छ न तार जिकेर कारण। हा, हा। मार भाई मार वडी, मार विरोधेम वेतो करताई म हारो छू। हा। तारो भाई तार कुटेलाती हुवरन लड़रो तो करताई तू जिको। जिको छी। येर कारण काई छ? एके याडीर उदरे माईती जर जन्मेन आया छा तो वरो ईज कारण छ की एकमेकेन पकडतानी रेई छ। आंग देऊ। हा। समाजेम कतराक दररोज कोटीती रुपया, लाखेती रुपया काई मतलब छेनी। गरज छे। तो समाजेम कुणसी मंदिरे जान करोड़ेती रुपया दररोज सो मजा छेनी, तार भाईन हजारेर गरज छ, ओन 1000 दर। हा। वो लाख रुपया पळतो तार भाई रातशी मजा। आपण भावना छेनी। साहेब, जनार वात छ करतानी। ए बाई, बाई, अजरो सारे मनाई रे। भाई, भाई, आते रो। हा। आते रे मजा। शंकर पवार पारवा भवानी येने समुती। शंकर चव्हाण। हा, शंकर चव्हाण पारवा भवानी येने समुती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। भाई भाई खेळ बिगड़ो तो घणो बिगड़ जाव। हाव। एक छोटो सो बात पूछूं। हमारा भाई का हिस्सा बेटे, हिस्सा वास्ता की देती भाई। अब ये माशेर पैसे तूच का आवे। हिस्सा बेटा, हिस्सा बेटा बोलूं पहले। आणि ये काही बी केलं साहेब। काही पण को, मग काय बोलू? शब्द कोण बोलू आज? आप बोली। तो हिस्सा वाटा। हिस्सा वाटा वेगे नी? हिस्सा वाटाच केतो म्हणजे। तो हिस्सा वाटा वेगे। हा। खेतीवाडी, दोई भाई डोकरी डोकरा केना के बेटा, ई जमीन कला तार आणि ई कला। हा। एकेन केना के बाबा, ई पाणीवाळ जमीन कला तू ल। हा। आणि एकेन कला ई जे कोरडो तू ल। तू ल। जेर जेर काम टाइम आवो, काम धंधा करना के पेरणी आवगी। बाबा। पेरना के। हा। जेर कन पाणी वेतो। आऊ लगाय पलाटी। आणि जे बना पाणीवाळो कोरडो वेतो। कोरडो आपण ढर ढर सोयाबीन। 3000 पावले पेट्रोल। आम्ही भारी गेला पाठी आता। काय बोलू शकलो बोलू। हा। बढिया, बढिया। असे हा। सारथन मनक्या फ्रेश रेते सांगवा घरे मग पोता दिसाय की रिसत असं। काय खऱ्या काय महाराज, इलाज छे पण। सारथन मस्त भेटले, कधी बी टेन्शन छे, पण घरे मराय की थोडीच और दन आया महाराज, खूप भारी दन आया महाराज। हा, तू कसं बरं रे, तार पगेची सत्यानाश होत सारी। साहेब, लारे सारे वाटचे इमानदारीती, 75 ती मार सोयाबीन मोजणे लोक काटा लगा दिले घरला। आयो नी बा, कोई बलाय कोनी। आयो तांडो, कला काय करू रे लोक सोयाबीन, कला कतरा ती 75 ती। 77 ती सवार आरेच कला। चल। 77 ती सवार आरेच। बस मको कसे थोडा। 77 ती होतोच मको। म्हटलं, दादा, राहू द्या। राहू द्या। तू त्याला देऊन टाका बरं। नाही, नाही, नाही। म्हटलं, नाही, आता हा मनुष्य घेऊन राहिला। घेऊन राहिलं म्हटलं उद्या। ठरव। अरे महाराज सर्व लेबन सांगत मला 49। वर नंतर सोयाबीन हेटा इकडे उचकून। ही वांदरपट मार सोयाबीन 3700 ती हीच मोजोबर आहे। आदेन डायरेक्ट। हा। अतरा मोठो सनीच। तो हिस्सा वाटा वेगे, बना पाणीवाळो सोयाबीन करना को, पाणीवाळो पलाटी लगाना को, पाणी पड़वो, सोयाबीन हरगार वेगी, पलाटी हरगार वेगी। हा। दोई भाई जेर जेर माल लेकर घर आवन, जेर जेर घरेवाळी बहीण का घबऱ्या मते। हा, आपका तो भुरिया लादू। आपका तो बायक्या लादू। आपका तो ना काही आता पाटली। मला काय मला काय? पाटल्या। पाटल्या लादू। आपका ना तो ना लदड बदड करतो। अब बाईन वाटा अतरा भले बासण लागत, कुछ म घर बेसन राईल करू। हा, महाराज। बाई परबाती खेतेन जावा। परबाती छोयेन जावा तो राते 8 घर आवा बाई। अरे, 7 ते 8 ज्यादा है, बोल, 14 घंटा ड्यूटी। ज्यादा है के? बस। सरक जो ऑटो देती। हा? याडी चाली? हा, होता। हा, तो मग आती तो ज्यादा मिळून जाते होते तिथे। हा, तो मग आवनी मासी। एक दिवस। सदा, सदा मासी। हमार भी काही जीव होतो भाई सो। तो अभी देखो, देखो। बाई भी परबाती खेतेन जावा, सांज होटो आवा। हा। मस्त बढिया माल वेगो। टकाटक। पण पाणी मार दिनो छुट्टी। गॅप दिनो पाणी। सोयाबीन वाळे सोयाबीन सुका सुकून जमीन चिपकी। लेवा। पण पलाटी वाळो केनी एक पाणी देतो तू बी। दिनो कोनी, सगळो भाई। वन आजी गमरो सारो उजवाळो नाही छे। सगळो भाई। सत्यानाश वेगो सोयाबीन, हांगोळ आयो वळण चले। हा, धुरापरती टाटा कर दी। अगले साल मिलेंगे, पानी आएगा तो। वेगो सत्यानाश, पलाटी वाळ्यान गचप रे। गचप कस काही रे, ओर माल आरो का? सोयाबीन वाळ्यार घरे कन जावा, दी चार लोक जमा करलन जोर जोरेन भरकाव, बाप रे, कला आपका मार पलाटी। एक नंबर। अतरा रू मेलू करतो मन सुधरो कोनी बा। 150 150 गुना। मार घरे में काही रू नावडे निकला, केरी घर खालो वे तो भाडेती देणू। वो सभा मंडप सणे आपो। सोयाबीन वाळे मातेन तेड पडो। हा। ई मंदिरे बान सेवा बान कला, देख सेवा बान। देख। मार सत्यानाश कीदो तो कीदो, ई काही चित्र मार मार लगागो। हा, हा। लोक कला एक नारळ फोडच न घणो काही मांगच। भक्कम मांग रे। मग 101 नारळ फोडूच कला सेवा बाया, मन काही मत। पण पलाटी वाळे जल्दी सत्यानाश कर। हा। पलाटी वाळे जल्दी सत्यानाश। हा। विष्णू मणिराम चव्हाण। विष्णू मणिराम चव्हाण। म्हणून सामतीस 201 रुपया बहुमान आहे। धन्यवाद। स्वर्गीय फुलसिंग नाईक। स्वर्गीय फुलसिंग नाईक। वंदूर पोतो देवचंद राठोड वंदूर सामती 50 रुपया। हा, स्वर्गीय फुलसिंग नाईक येनूर स्मृती प्रित्यर्थ वंदूर पोतो देवचंद राठोड येने सामती 51 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। वेगो, वेगो। तो, हा, म्हणजे माईक।